बलौदाबाजार जिला पलारी के ग्राम पंचायत रसौटा म 30 साल ले एक महिला के काबिज जमीन म मकान के नींव ल गांव के एक व्यक्ति प्रेमलाल साहू द्वारा दबंगई कर रातों रात तोड़फोड़ कर अपन जमीन म मिला लिहिस, जेकर बाद पीड़ित महिला ह पलारी थाना म मामला दर्ज कराइस। पीड़ित महिला के कहना हे के रातों रात गांव रसौटा के प्रेमलाल साहू ह जेसीबी मशीन ले मोर घर बर डाले नींव ल पूरा तरह तोड़फोड़ करके अपन खेत म मिला लिहिस। साथ ही सरपंच द्वारा बैठक करे म बैठक म भी नइ आइस। ए जमीन म मैं 30 साल से बोवत खात हंव। 30 साल से, 15 साल से मोर जमीन ह एहे हे, कम नेव देवाए हे, मतलब 4 फीट के। ओ नेव ला जाति विवाद म टोरे गे हे। कोन ह तोड़े हे? प्रेमलाल साहू। कहाँ रहिथे ओ ह? रसौटा। ये तोड़े के कारण का चीज हे? कारण नहीं बताए, हमन ला कुछ नहीं बताए। ये जो जमीन हवय, हाँ। एकर पट्टा हवय का आप मन के? पट्टा मोरो में नहीं है। लगभग ये जगह जो छेके हवय जगह, हाँ। कतका झन जगह छेके हे? ओ, बहुत आदमी छेके हे। अब काकर काकर नाम बताओ, मान सिंह छेके हे, कौशलिन छेके हे, बहुत आदमी छेके, बहुत आदमी छेके हे। काकर काकर नाम बताओ, नाम तो जानव नहीं भैया मैं ह। तोड़फोड़ न्याय चाही कहत हन, हमर कुछ नहीं चाही, हमर तोड़फोड़ के। हमर मन के नेव रहिसे, ओते खर्चा करके बनाए हन, गरीब आदमी है। हाँ, तो हमर मन के न्याय चाही। काबर टोरिस हे, कैसे कारण से टोरिस हे, एक भाखा मतलब पूछे नहीं है, है चुपा चोरी तोड़ के। अउ जाति भावना करिस ओ हा, जाति भावना से मतलब करे हे, सतनामी मतलब यहाँ पर होना नहीं, ये सवाल से करे हे ओ हा। हाँ।